संगवारी हो, जय जोहार, जय सतनाम। ये हमर जय सतनाम भवन के जैतखाम हे, देख सकत हव ध्वजा कतना बढ़िया से लहरावत हेवय। अउ हम यहाँ पे आए हन आरती करे बर। तो संगवारी हो, देखव यहाँ पे हमर आरती के तैयारी चलत हवय, जेमे हमर माता बहिनी मन यहाँ पे लगे हवय तैयारी में आरती करे के। और देख सकथन, ये हमर जय सतनाम भवन में जोन कुर्सी रखाए हवे, तैयारी के चलत हे। और ये हमर जोन सतनाम समाज के अपन बाबा जी हे। तो चलो संगवारी हो, हमन हा आरती भजन के तैयारी करथन, तब तक दोहा सुनथन। संत हृदय में बसो गुरु गोसाई हमार, भव सागर के धार से नैया लगावो पार। सतनाम गुरु साहेब दर्शन दे उदार, दोनों हाथ जोड़ गुरु विनती करे तुम्हार। बोलो परम पूज्य गुरु घासीदास बाबा की। जगमग ज्योति, पहली आरती जगमग ज्योति। हीर पदारथ बरसेला मोती। हीर पदारथ बरसेला मोती। हो आरती होथे सतनाम साहेब के। हो आरती होथे सतनाम साहेब के। दूजे आरती निर्गुण शरीर के। दूजे आरती निर्गुण शरीर के। पहली हमन आरती करेन अपन जैतखाम के। अब हम पहुँचे हन अपन बाबा जी के आसन में, जहाँ पे, यहाँ पे भी हम भजन से आरती करथन और हमर बाबा जी ला मनाथन, पूजा करथन ओकर। अब पूजा के बाद में यहाँ पे तैयारी चलत हे प्रसाद बांटे के। तो संगवारी हो, आप सब झन देख सकथव कि हमर मैडम जी हे, भाभी लगे, और ये बहू जी हे, ये मोर यहाँ मोर देवी जी, और पीछू में अउ हे एक झन भी बहू जी लगे। तो इकर मन के तैयारी चलत हवे प्रसाद बांटे के। तो आप देख सकथव संगवारी हो, पूरा प्रसाद बांटे के तैयारी हो चुके हे। तो चलो हमन हा प्रसाद बांटत हे, तब तक चलथन। ये हमर समाज के सतनाम बाबा जी ला आरती भजन करे बर और भी कुछ व्यक्ति मन हा, कुछ संगवारी मन हा, दाई ददा मन हा आए हवे। संगवारी हो, ये हमर जौन जय सतनाम सेवा समिति हे, वहाँ पे जय सतनाम भवन में बहुत सारे, बहुत जगह के समाज के, जैसे हमर जौन सतनामी समाज के व्यक्ति हे, दाई ददा मन हे, वो यहाँ पे आथे और पूजा करथे। देखो, यहाँ पे भी बैठे हवय बड़े दाई लगे, और ये भौजी हे, बहिनी हे, और समाज के और भी प्रतिष्ठित व्यक्ति मन ह यहाँ पे बैठे हे। ये लइका हे, प्रसाद नहीं भतीजा, भतीजिन लगे हमर। और देखो, जोन बहू ह प्रसाद ये दे बांटत हवय, तो आप देख सकथव, सब झन प्रसाद कोनो ह खावत हे। ये में हमर जो सफेद कलर के कपड़ा पहने हे, वो बीच में बैठे हे, वो हमर सतनामी जय सतनाम सेवा समिति के अध्यक्ष हवे। अउ ये हमर एक भैया जी लगे, बहुत प्रतिष्ठित व्यक्ति हे वो भी। और यहाँ पे देखो, लइका मन ह बढ़िया बैठ के खेलत हवे। तो संगवारी हो, जब इस तरीके से कार्यक्रम होथे, बहुत अच्छा लगथे। आप देख सकथव कि लइका मन ला भी प्रसाद दे जाथे हमर ये बहू जी के माध्यम से, और लइका मन ह प्रसाद के मजा लेवत हव। इधर देखो, इधर देखो। हाँ, ठीक। प्रसाद में मजा आवत हे? हाँ। हमर समिति के ये सम्मानित व्यक्ति हे, सम्मानित सदस्य हे और साथ में हमर जय सतनाम सेवा समिति के अध्यक्ष जी भी साथ में बैठे हवे। बोलो गुरु घासीदास बाबा की, बोलो गुरु घासीदास बाबा की।